दो दबा दी धर 4 घंटा से तय थिए करता नहीं धर ई धर आ छोड़ दी ना दो कपड़ा पे पहले तेलवा धरी तब गोड़वा दवाई बे ई त ना बुझा लगतन कि तेल उल गरम कर दी लहसुन उसुन डाल के पका दी लहसुन बा लेबू तब नु धर बुद्धि बा लेटा बुद्धि बा का आ त फीचे में मेहनत का लागता कौन काम खातिर दहिया बा ओहे नु काहे खातिर खातनी सब तो तार त काम धंधा तो हम ही नु करतनी के करता बताबो के करता जाता ना कपड़ा लाता सब मांस को सब हम ही नु खींचतनी हैं देर बक्का बक्का मत बोली एक त कपार दिन भर लइका ओई में हिती हिती बाबा से ना भेज देते सन आंगनबाड़ी में दिमाग एकदम दुखवा दे तड़सन हैं आपन से का ओ हीरा मामा तूरे के का फेरे में बड़ो खियाइबा का कमा के हमरा के ना दो अब ठीक बा तोहरा से त एकदम परेशान हो जातानी हम अब ठीक बा काम के ना काज के या दुश्मन अनाज के अब ठीक बा हे किराबो क्यों ना किनारे ही दादा हटा सुखले बुझा तक मार मिस रहल बड़ा सुखले चरचरा था ना कपार दाबो दबा त आ जा चुपचाप तनी अदरक डाल के बेसी तनी तना कुछ के डाल दियो चाय बना के लेबो हां अच्छा बहुत सुंदर तो जीवन जन कहबो जवन जन कह दे ई आदमी से कुछ न हो सकेला गोते गोते कहता एई पर जवानी मत देखावो कपड़े पे हमरा असही तारा चलते आध कपारी हम हो गइल बनी अब देखो बुझाता के जने कहां खइल का पियल का रोज एक गिलास दूधवा नली में हम डाली ना कि तारा ढींड में डाली ना मार त बुझेबे नहीं के करब ठीक नहीं के अब तन की गोते गोते और तेज दबावो तनी और तेज दबावो तनी जोर से दाबो ओ हिरी दादा का बनी खाना हो अब जवन कहबो जवन न बनाई हम अपना मन से बनाईबे सब्जी का बा हैं का सब्जी बा ए बाजी का जी देवर जी करवा करतनी जी का जी दीदी क्या करू ना भौजी भवानी दीदी ये सब रवा करवावे के जाई जी अब घर में का सब्जी जवन कहबो जवन न बनी बचल का बा जी दीदी पानी जी हई बतावा तो हो अभी तक ले आगी नहीं खा चूल्हा में जुटल हैं अरे अभी खाना ना बनी रे आ 12 बजे बनैबू का खाए खाती बोला ना आ नइखे बनाए के मन तो बोला हम ही बनाई करी का करम सुनाता केकरा चिल्लातानी तारे तो चिल्ला तनी खाए का ना बनी हो हम ना खाई मेरे भूख नहीं लगल हम अपन जाता टमाटर का चटनी पीस के खाई आराम से खाए में झंझट करे के बैठे जाता खाए ना बनी ई के कहत हो बोला ना हम ही क्या रोज बनाए हमरा जागर नहीं के बनाए पर आ क्यों दादी मैं सिखा देली सका कान भर देली सका कह ना कोई दादी मैं सिखाई जितना हमें पागल का बनी बुद्धि हमदी नहीं के का के हमरा थु कर बताई ना हम तो इसने बुझा टुए हमारे गुड़े लाई ठीक नु ठीक बा ए गुड़े लाई के बा हमारे बता अपन खा बनाई नु त खा के सूत जाए ए जब कोई दाल भात एकदम पांच पकवान जब अच्छा तो ऐसे ना सीधे नु कह कि हम काहे खातिर बनावे जाई आ एगो हमार लइका ठीक बा 3 गो त हमनी के का हां तब जाए द तबे अथी के नेवत आइए गइल बाटे अलग के नेवे ताकल त कॉल ही अलगे हां तो करही का बाटे करही का पड़ी हो देखता ही नु बनी कैसे कैसे करताड़ू 11 बजे वाला बाटे अभी तक चूल्हा में आगे नहीं खाए जुटल हमारे का ले बाबू गोइठा एक रखे होने पर अलगे के काला की आग सुनगा के आलू भूंज दी चोखा हां तो ठीक है बाटे त तू अबे आजे से अभी ऐसे बचिया तू अलगा बिलगापन बनावा जा कर जा ठीक नु ठीक बाटे उतना मत झंझट नहीं करेगे का भइल बा कुछ ना हो का कहतड़ू हो आए का कहतड़ू ए दीदी आके से तू ही आइल बड़ू आए अरवा का कहतनी जी दीदी एक कन्या ई तू बताव कि छोट बाड़ी तो बरहिन करिहन नहीं अब कहे लगली कि हमारे बेटा एक ही गो बाटे हम अपन बनाई में खाइम अलगी अजय दीदी हमारे को लइका बाटे तब हम जन्म भर सब के बनावे त कर चली ना अरे हल्ला मत करी जा हल्ला मत कर देखो तारे में सर गलती बा आतवन से बना के लेके आइली तब आइल बड़ू तो तू ना बनेबू ई का कहतनी जीरोगा एक कन्या जानत नहीं खू चुप रही हम आगो नी नू रवा चुप रही तो बतियावा हमरा से बतियावो ना हम बने का करे रहुआ बताई ना कैसे ना तू बनेबी रे गांव बस लगा के बनी रहुआ तू बताई ना हां मैं टोला के पहले तोरे बनावे के बा पहले अपन घर तोरे बनावे के बा अब जानता है कि सब खड़े खड़े सरपंच भी फोन धरा दे खेलावाड़ी कह के ऐसे नहीं इंसान के चलते ना घर बिगड़ेला हो तो सरपंच जी का करी घर चुपचाप पानी रहुआ चुपचाप पानी बार ही का बार यही बार एक कोन
तो का है जब तोरा में गलती हल ही बटे तो हम का बोली बोल का बोली हम दीदी गाड़ी दे बोल ना हाँ दे दो रानी कहीं के आदमी इंसान के पंचायत करे वाली कही है ठोक है लुया तारा मुंह में धक्का कोच दे अबे कोच दे हम कोच देम कोच में डेरी लगा अपन पहले घर के देखा ऐसा नहीं का करे के जरूर बेटे पक्का नजर में 76 गो के खइले हो तू चिया तरो का खेलवाड़ी बकावास लगता है करतनी एक कन्या हम नीमने से एकरा कहनी हटे मारे बाबा तनी रे मारे बाबा तनी जी अरे चुप रह ना मारे त निमन किया नुहरू कहां तनी छोटा कबाब कबार द तनी ए हमरा कर दे तनी चल हमर संग सरपंच के हां चल बोला के झूठ सच के तुमके मारे बाबा तरू फेरी बोला बे में आज जी तो तास मुझ में गोरवा फिर बोलत गई चलेगा आप सरपंच की हां आई है ने रोत रह धोके अब ये कहूंगा ठीक ओए बल्ले बल्ले लला आवा देखो राड़ी अपना घर के नहीं के देखत ए आदमी के सरपंच बन के आ दिया मुखिया बन के आ दिया इतना मार के चल गई देखो न गांव टला में कैसे हमारा करतनी कैसे आला करतनी अपना घर के पहले राड़ो नहीं के देखत मंग दोनु घर मांगो में खरीदारो ए आदमी के घरे आके पंचायत करताली हई करताड़ी हेलो हाँ भाभी बोला अरे ना हो अरे काम करे खातिर झगड़ा होता हमारा घरे हाँ सब कुछ ठीक है बाटे तू अपन बताओ ठीक बाड़ू जाना अरे हाँ हमरो एगो बाड़ी से 2-3 गो रोज झगड़ा हो गेला काम करे खातिर हई कर हौ कर हमू ना करेन कछा के बैठल रहनी हाँ हो ठीके कहतड़ू हाँ जौन जौन बतिया कहत तौन सहिए होखता हमू ना करेन चुपचाप बैठल रहनी हाँ का रे जे काम है आधा मतलब काम धंधा नहीं होई ना दिन रात तू फोने पर लागल रहतड़ी ठीक है रखते काम धाम ना होई काजी हम ना करम काहे लादी भर कॉल पे कपड़ा धइल बारे लइका स्कूल से आइल बाबा सन ओइसन जूता मोजा सब फेकल सरिया के रखियो ना सकत रही जंगल में घुन लग भर दिन करते ना भाई अब कितना काम करी जी और हमारे का खाली चलती चलाई ना और दूसरा के नहीं चलावत त के बा घरवा में एगो हमी तू न गोतिनिया बन जाके और तीसराइत के ले आई हैं जान लिया ही तीसराइत के जाई लिया ला तीसराइत के कहतड़ू तहर लोला जौन बानू तहर भौजाई तहरा के बिगाड़तिया घर तू नहीं खुद समझत घर बिगड़ता रौरो भौजैया का रौरा के बिगाड़त रही तू हमारे भौजैया में मिल जाइबू 76 रौरा मिलम हमारे भौजैया में अरे जो 76 जाई रौरा जैसन बाई ओसन और बाई सन देखा रे कितना बिरले टाटा घर के हई रौरा हमरा घर पे मत जो समझली रौरा हमर भौजैया मत जाई भौजाई पर जातड़ी जा हो छिना घर बिगाड़ देलू जा भइल बा कनिया देखते मैं ये बताई कि रौरा अपन भौजैया बताई रौरा भौजैया बिगाड़ ली रौरा के एकदम ना देखते मैं कबे लगा देती भाई भौजैया खाती ना कदी तोर भौजैया सिखा देले भी या पढ़ा देले भी या ई बताव तू त गांव में सब कोई के संग चलतड़ू चलेलू नु सरपंच तहरा भी ना बोलेलन तारा घर 3 बार जात होयन एक दिन में हां कोई के झगड़ा तू जालू फरियावे हमारे घर के फरियावे ई तो दम छोटा बाटे बड़ा नहीं के घर में तू बाई बड़ तो तू ही नु काम करबी देखा एक कने ना राख कढ़तिया ना खाना बनावतिया ना चौली अगना घर लिपतिया ना झाड़ू लगावतिया ना हमार लइका फटन के होई कता ना बुझाता कि गलती एकर बतावतिया एकरा में बुझाता के गलतीए नहीं खे सिखावा ताड़ू बुद्धि धक धक झखुरा का दार ले अब तई जा जहां सही बा जहां गलत बा बुझा गइले ए ठीक करतिया कथी करतिया तारा जैसन चंडालन के बैग कर चलत होई हो कने वा तो तू आइल फरियावे फिर मार के लोला अपन अबे लोला पे मार दे पचका दे अभी चिन्ह तो नहीं खुदा बाऊ ए कन्या के को हमर दुख बुझा रवा चुप रही दीदी जी ठीक नु अबे सरपंच के खड़े खड़े फोन करके बोलावत नहीं ठीक नु ये कोई मरद पर तू न 22 ये सब रे कि हमरा के फिर बोलत गई मार दो लाता सब उठ बुझ जा एक्शन सोचत के हाई हाउ तेज आवाज क के चिल्ला देब ना त हो जाई बुझाता त इनकर राड़ो गांव घर के बोलावत फिर बोलतिया और मार के कवाई पचका दे भाई चिन्ह त नहीं खुद चल कन्या चल त के मोटाइल भी यही करे खातिर झगड़ा करे खातिर हमार भाई हो जाइले हई जनबान हई सुतु का हई एकरा के कम चलाव ना त अबे दे दे ए कने ओ करे गलती बा हो ओयो बस
ठीक बोलतिया ओए ठीक बोलतिया ई रोंडिनी के कितना छिनार पिया हो आए भोर गांव के चलतिया उठू करत बताओ एही से तेकरा के मुखिया डंटा लेके लखे देले रहे कि एक यार से वो यार दौड़ गई रहे हाय हाय छिनार बोलावा तड़ी आए हो हाय बोलावा तड़ी पूरा मीटिंग बटरवावा काम धन तू नहीं को कर त आज देख हम जा तनी चाची के घरे पावर चाउर दे तनी ओनिए खाई मोनिए बनाई आ तू क दिन रह तड़ू राणो उपास से ढीढ़रू खा तड़ू भतार से मंगा के आ कह तड़ू कि खात नहीं काम खाती पट्टीदारी कर तड़ू आए हो हमर बापा के मौगी चलो ओढ़न धोई साला का कहब माथा एकदम डिस्टर्ब कर धो दे तड़ी से जहाँ गली में जा तहाँ खालसा हमारे मेहरारू भिंडिया के चर्चा बा खाली तहार मेहरारू हई करती हां नया मैटर आगु हम जा तनी मुखिया जी भी काहे खातिर रउआ घर कंप्लेन देबे का हो गइल गांव घर में अपन मेहरानू के हरियरी चोरे खातिर छोड़ देते बस करा ई बताई कि हमारा घरे कल जाके 3-4 केहुनी हमरा के मेहरानू मार के आइल बिया हमारा काहे खातिर छोट गोतिनी में हमार झगड़ा होत रहे हमारा घर के काम बाकी काम नहीं करत हम बड़ गोतिनी हनी सास है चाहे ओकर माई है हम नु ओकरा बारे में जाना में राउर मेहरानू के ही अब ई बताई ओकरा के जाके बिगाड़ के अपना देने कॉल ले बिया हमरा सुनो ना चूल्हा नहीं के एगो जरूरत काम कर लो तू लोग ओकरा के तू लोग लाग भीर के काहे नु पसंद से एकदम कान देत कि ओकरा कान में एकदम दर्द कबर जाओ ओइसन हमनी के खानदान में के ना हो जा जितना राउर मेहरानू छुछ बेहारा बिया है घरे चलत ये चाटत आग लगावत त समझ जाई अब हम का मुखिया जी के गन से उनकर देखी कैसे उड़वावत नी मरिहन एक सुना ना ओकरा के तू लोग मिल के बुलावा लोग के नु कान दे लोग हमर बतिये नहीं सुनत बुझा गइल ओकरा के साफ मार दे लोग ओइसन मारनू कि 20 वर्ष के बाद के पूछो नु कि का हो फल नहीं है का चीज के दागी हो तो भक दनो करे याद पर देखो ओहो दूसरा के झगड़ा में कोई रही कहनी है कि 4 गो गाड भेजता नहीं पहले सुधीरवा से पूछ के आवा कि टंगवाई तो बोली ना आई बाबू उतिया गरी पनपनाए लग टंगवावे के नहीं छे हम का कहनी है ऐसा मार दो के 20 वर्ष बाद आदमी पूछस का हो फल नहीं काची के निशान तो भक दनो करे याद पर जो दूसरा के मैटर में बोलले बानी त कणाइल बानी हां त पहरदरवा आवत असन त चाहे केहू कोइला सन त इनकर एके बार में इनकर छाती के बाटी टूट जाए तू लोग तो कहे आइल हनी कि उती घरी हमरा के मत कहम कि फलाना बा हमरा घरे ना आइल हरी कहे खाती ई काम कैसे अरे हम तो ओकरा से परेशान बानी भौजी एकदम हम परेशान बानी ना समझलू बात समझाई अपन मेहरानू के कि कोई घरे झगड़ा होता त जाके ओहे में लाग जातड़िया अरे करे का मारल एकर मारला बिनु देह महकत भक कर देह महकत कुटैला बिनु हां त अपन बेहार के संभाल के रखी न त बांध के रखी हम ते करे के 3 टाइम मारत नहीं 2 टाइम राती खानी आ 1 टाइम दिन में मारत नहीं करे तबे सुधरत माही के नहीं छे रउवा जानी बढ़िया उनकर चाल नहीं खे न त एक दिन थुरा जाई हन साला इज्जत नाई बाचे दी गांव में ई गांव घर में साफ एकदम इज्जत में बांस क के छोड़ी एकरा के हम सुधार दी के एकरा के गांव में महला मिल के सुधार दी चल जाई का बाहर भीतर एकरा के एकदम होश में एकरा के लिया दियसन मन एकदम साफ एकर हलू खोजे का जानी केने दीदी गइल बनी लइका फैया एकदम से बदमाश हो गइल बस बोड़िया पीटर बिक देता सन लागता कि इहे नु दीदी के कहबे कहने के दीदी आई जी सब्जिया लेके दूधवा तो ओनिए गइन तो ओनिए ना गेली डबलू ओ केने बाल रे का केकरा चिल्ला पढ़ी ना लागता कि अरे पढ़े के ने जो होता नहीं है दीदी सब्जी लेके नहीं नहीं हां आही एक कोने हम का कही ए दादा आजकल सब कुछ रुपया नु बाटे हो देखिए लेनी दादा आदमी सब कोई कहेला कि पढ़ल लिखल आदमी के बुद्धि विचार दोसर होखेला बुद्धि विचार दोसर ना होखेला ये बचिया जेकर जे आदमी नि पढ़ बने तो ओकरा त औरी नॉलेज बटुए समझ ल तो हो का गइल ह जाना तड़ू गोई रोनी ह सुधीर खराबा हां देखत नहीं तो बेटा हुआ अपना मेहरानुआ के मार ऐसे ऐसे कर के आ मार गोड़ हाथ खूब दबा रहल बाड़न आई हो दादा ये दीदी का होता जी सब कने के हो कने ए कता पढ़ल लिखल आदमी तू दूसरा का शिक्षा देवेलू तू कैसे पहले अथी करतड़ू हो अपना आदमी से तू अपना गोड़ हाथ दबाव तो एकर मतलब लुगा फाटा खिचवावत हैबू ना ये दीदी शिक्षा देवे ना शिक्षा लेवे आवेली रो नहीं की जानता इहे समर से करवावे के चाहिए एकरा मतलब
के हाजी बोले जी दीदी बोले बोले पानी हटिया सुनु गइल बा तनी द जाना चिपरी पकोइन अरे अगिया आई मैडम शांत हो गई। तनी सलाई नहीं तनी ले कहाँ गई रही रौरा गई रही नहीं हर हां भैया के लड़की देखे के रहे ते खा गइल सब ठीक ठाक हो गइल हाँ घरे गई रही ना यही से चूड़ी नहीं नी के भी है ना आ का हो गइल कहने का मतलब नी के भी है ना हां आंगनबाड़ी के मैडम नु हो गइली घर में अब हमार बड़ी रीति रिवाज बढ़ हो गइल बाटे हाँ लड़कन को पढ़ावत होई हां कुछ कही रीति रिवाज सब बदलल तो हल ही बटुए मरद आजकल गोड़ सोट तो मेहरान नहीं हाँ मेहरानू की हां तो के कर तो उन कोई के मिससन मरद मेहरानू के गोड़ तो उ बड़ी पवित्र होली सन मेहरानू ओकनी के बड़ी दिल से मानत होई सन मरद तब सब कोई के आम बात बाकी कोई मिल के आ झूल के गोड़ दबावाली भैया जी के रउआ के कहे के चाहिए कि देखी जी रउआ हमार गोड़ दबाई काहे ना कहे रउआ हम देंगे पवित्र रवा कर दी हां हां हमर देह पवित्र नहीं के कह दी हमर देह पवित्र नहीं के अपन मर्दा के? से रवा कह दी ए दीदी रे के लेकिन कुछ कही नया नियम रौरे घरे ना निकले लारा देवर मार देवरानी के खूब गोड़ हाथ मई सोटत रहला हम अरे साफ कही ना ये दीदी लाज शरम कोई के बाटे ई बतिया फेकला हो जा तबे हमर दिलवा पर धस गइल कि हमर गोती नहीं के कोई का हो जाई हमार गोती नहीं है हमार देवर दूसरा भी जगह नहीं है ना उ घरवा के मिसवाव दीदी। गांव टोला में के त बाईसन दूसरा से का नु करवा ये तो जे करवा थे वो ठीक नु भाग दीदी एक कनेवा जहन तड़ू जेकर आदत लाग जाला ना मरद ले अपना गोड़ा सोटवावे खातिर दूसरो अन करो मरद ले गोड़ा सोटवावे ले ज्यादा मिया पानी निहन घोर के लोग पी गइल बा लाजे शरम नहीं सुना तनी एकरा मतलब ई ना कि हमर गोती नहीं है हमरा मुंह पर तू नहीं जानी कुछ क के चल जाए उ अपन भतार से मिसवावतिया ओकर भतार मानी तब गांव घर के दुख बा ना मानी तब दुख छोड़ दी त आइए तो डकर मौगी के छोड़ देला त केवना के लेकर रखो कामन कर लिया कर दादा बागन बाड़ी में के नौकरी अब कटवावे के चाहता ना तो हमनी के लइकन के शिक्षा दोसर न दे दिहन जा हो हां मी से घसे वाला ना ये दादा ना हम ओकरा में सब नाम कटवावे नाम कटवाई का पढ़ाइया होला उहे पढ़ाइया होला बच्चों मैं अपना शादी हो जाएगा तो अपने मेहर को गोड़ मिसना बच्चों खूब करी हन जा समझ जाए का हो जी वो ते ज्ञान नु हां कितना ओये से लइका सुधर जइहसन अपन मेहर के मान जन करियसन देह मिसियसन इहे कहल बा गांव घर में जेतना मोहकल में रहनु बा ओ गंदे बात बतियाई कि देश बर्बाद होता गंदा लोग बात नहीं के बतियावत कने हमनी के बाल बच्चा के उ गंदा हमरा के सीखे के नहीं खे हां नाम कटवा दीजिए के नाम कटवा के जाके आ कबूतरी के थी स्कूलिया में कही क्यों काहे ऐसा बात हमारा से फुअर पता ही कहता माई तोर नुसरिया उठल बा माई ऐसा दीदी बात बतियावत रहे ओ में पढ़े ना जाई हां ठीक कहता दीदी हमर लड़का दम से बिगड़ जात रहे दीदी ठीक नु कह देनी हां धीरे कहता कि माई हमर साड़ी तो उठता माई हमर